डॉक्टर अज तुझी मौत जो तमाशो हे पूरो जग ॾिसंदो। बॉस चंगेर जी खिलाफ वर्जी जो इंजाम इहो ही हूंदो आहे। मौत सिर्फ मौत। चाहतो चवे जंगेज जी कैद में पखी। असां हिन पखी जा पर कटे हिन खे बे औलाद करे छडियो आहे, पर हिन खे अन्या ता या खबर कोन पई आहे त जडे मां जायो शैतान दुहल वजाया हा, यमदूत सहरा गाया हा, फिरौन नचो नचो नचो। माइक सचो सिंधी आयो ऐं सिंधियुनि जी इहा रिवायत रही आहे त हू पंहिंजी धरती माउ ख़ातिर मौत जी माला ते गिजी में पाए सघनि था, पर के हलाकू ऐं चंगेज़ अॻियां सर झुकाइण ख़लीस गुनाह सम्झंदा आहिनि। जेको फार्मूलो कन खोले जेको फार्मूलो मुझे ज़हन में आए वो हिन मुल्क ऐं हिन कौम जी अमानत आहे। तू मुझे रगन में रंधित करे सकी तो, पर इन फार्मूले जी एक सिट में मुझे ज़हन में नथो कढी सके। तो मुका एक मासूम थी कसी आए जेकरे मुखे ना दिया हुजना तबे लतीफ जी नगरी मता कुर्बान करे छड़िया। अज तू मुखे मारी दे तो सुभाणे सिंधी को इन देश हुकूमत तुझी गंदे वजूद के सलाम चौक ते लटकाए छड़ी। मुफ्ती चक्कर मियां वो भी अक्कर न वजदस। अरे खबर आहे मुखे तुझे हिन मुल्क ऐं देश जी हितां जी हुकूमत सच्चे सपूतन के सीने में गोली हणी छॾींदी आहे। मुर्दा परस्त कौम आहे, मुर्दा परस्त। अरे ते मीर मुर्तदा जड़े शीर दे भी न उठी तो तू कड़े बाग जी मूरी आई। सीधी तरह मुखे फार्मूलो दे न तो चा पर तो जड़ा 50 शैतान पे गंजी वजन तबे मुखा ही फार्मूलो नथा हासिल करे सघन। मां पंहिंजी लत सां बेटाई जी तो ते अहिड़ो ते दास लॻी वेंदुसि जो मुंहिंजा ई मारूड़ा ऐं सिंधी कौम तो जड़ा नमरूद जो नालो हमेशा हमेशा लाइ मिटाए छॾींदी। बकवास बंद कर।